तने हमरो लाइन वाले ले रचता मुदैया रोजे खेल काहे भेजती हो रचता मुदैया रोजे नया नया खेल काहे भेजती हो हमारा लालू जी के काहे भेजती हो हमारा लालू जी के एक और गीत रौरा के बताता जतना हम गावत रहनी नु एकर करौरा उपयोग करी हां कि घरे आजत होई के डरेनिया राजा जी तनी हारा करो हाला जन करो ध्यान से सुनो हाला करबो तो सब घरे आजत होई के हनी सम्राट होई संगे रौरा आई रहे हम विजयी पक्के कर दी अनिल सम्राट भैया हम एगो बात कहत हनी हमार नाम गोलू राजा है उर्फ मंच के लालू जादू हां ई तो बात भले टुटू जादू बाड़ा अनुपमा बाड़ी के मंच के लालू जादू गोलू राजा है ऐसे कहत हनी रमा के चाचा कि घर ए भूपेंद्र चाचा जितना मुखिया में रउरा कमैले हो सब मुकेश चाचा रउरा जितना प्रमुख में कमैले हो मात्र 20% देवे के कि घरे आजत होई के टरेनिया राजा जी विधान पार्षद में जनता वोट ना करे समिति वार्ड पार्षद जिला परिषद करल तो एगो समिति के मेहरारू कहते हैं कि सबका से आगे ललटेनिया सबका से आगे ललटेनिया राजा जी लालू जी कयमकी दसगरी बला ये बात चर्चा देहात चाहे ये बात गारंटी का भाजपा के पानी ना होनी आए राजा जी तो कुछ ना आला लगा कहीं इनके वो गाना बड़ी हमारा पसंद है गाना हमारा बड़ी पसंद हमारा 11,000 रुपए 21,000